देखिए केकर बैलगाड़ी है, हटाई तो ओकरा के। सूरज के फोन लगाओ। सूरज, मलखान हमरा के घेर ले बा। सूरज, सूरज हमरा के बचाला सूरज। यादव की जान खतरा में बा। सवेरे जे भागी वो मरी। तोहन लोगन से हमार कौनो दुश्मनी नहीं थे। हमार दुश्मनी ओ 3 हरामजादन से हा। इसे ओकर जितना संगी साथी रिश्तेदार बाड़ा जा, सबके सब सामने आ जा। सावित्री भौजी, हमरे श्रीधर के मेहरारू तोहरे पिल्लन के सबक सिखावे आइल बानी। हमार बेटा तोर काल बन के आयल बाड़न मलखान। जौन कहानी तू 15 साल पहले शुरू कैले रहले, वो कहानी के अंत हमार बेटा करी है। चलो वो तो समय बताई कि के कर अंत करता। तू कहाँ लुकाइल बाड़ी रे? इन्हें आओ, इन्हें आओ। तोहरा यार के हमसे का दुश्मनी बारे? उनकरा बाबूजी के भी तू मरवा देले रहला। तू को जीप में एक साथ बांध के कुड़वा देले रहला। बाप रे बाप, सब दुश्मनन के पिल्ला एजा इकट्ठा हो गइल बड़न सब। चलो ठीक है बा, जौन काम अधूरा रहे वो आज पूरा हो जाई। और केहू बारे इनहन के चाहेता सामने आवा के मारी गोली बुढ़िया के। तू का मरबे साला, एकरा पहले हम तो। बाबूजी! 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 तू गोइला सन और ये लोग सामने आए कि ये लोग के गोली मारी हम। रुक! रुक! लेके चला सारे, लेके निकल। अरे यादव, हेलो। यादव मर चुकल बा बाबू।
अपना माई के फिक्र करा। तोर माई जिंदगी में ऐसा होली ना देखले हुई। भाग अपना माई के बचाओ। चला भाई, माई के जान खतरा में बा, जल्दी चलो। पैदा होखते तोर गला घोट देवे चाहत रहे। अब कौन देर भइल बा, अब घोट दा। हम ही घोटब रे, अपना यार के ता आ जाए दे। इंतहा हो गई इंतजार की। तो लइका तो तोरा के भुलाइए गइलन सा हो सावित्री देवी। राक्षस, हम पहला आदमी देखा तानी जे अपन मौत के बुलावे खातिर इतना बेचैन बा। यमराज हम ही हैं सावित्री, सबके मौत के घाट हम ही उतारब। बकाल जी भैया। भौजी के आसमान का सैर करावता। उठाओ रे। अरे आवा सन रे।
भाग। ठीक बड़न पवन, हाँ बेटा माई तू ठीक बना ना बबुआ। चला ए बबुआ तू कहाँ जात बड़ा? हाँ आज से हमार 2 गो नहीं 3 गो बेटा बाड़न।